देखो, देखो, देखो। तहूँ जात हस दिव्या? कहाँ जात हस? त संगवारी हो, एमन आज जात हे मड़वा रानी। पीढ़ा लावा भौजी, पीढ़ा लावा, ढकेल के चढ़ाव लागही। देखिया जी, बिछल दिही। हाँ, त छोर के चढ़ा। ओ दे। ढकेल तोर अम्मा ल ढकेल। त संगवारी हो, एमन जात हे भजन मेला जैजैपुर ओड़ेकेरा म। एमा देखत हा बोरा म चप्पल धरे हे, एला जाके उहें बेचबो कहत हे, सेल लगाबो कहत हे। एमा धरे हे, देखत हा दीदी ह बियर। उहाँ भौजी मन ला दूनों कोई ला पियाही। हमन नहीं पियन जी, ओ ननद मन पीही ओला। तो संगवारी हो, देख सकत हा, आज हमर घर चूरही पत्ता भाजी, काय गोभी, पत्ता गोभी के सब्जी अउ आलू एकर संग में। हाँ, आलू अउ भांटा। अउ भांटा भी। तो आज तीनों के मिक्सिंग रही हमर घर के सब्जी में, आलू, भांटा अउ पत्ता गोभी। ता खाए आ जाई आप मन भी, हमन राख दे रहबो आप मन भी।